बहुत दूर रहकर भी तुम मेरे करीब रहती हो, नजरों से दूर रहकर भी दिल के करीब रहती हो। अरे सुरजे। हाँ बापू। अरे भैंस बीमार हो री दिखे, मुझे तो कम दिखे। तू दवाई ल्या के इसे प्या दिए, या ठीक हो जाएगी। अच्छा बापू, मैं दवाई प्या दूंगा। ठीक है, मैं इतने एक और काम जा रहा भाई। ठीक है। रे सुसरा, फजीता होग्या, इसते तो ब्याह ना करवाते जब भी बढ़िया रहते। पहले अपना काम करना पड़ा था, अब सुसरा इसका भी काम करना पड़े। पहले कपड़े अपने ही अपने धोने पड़े थे, अब इसकी सिलवार भी धोनी पड़ेगी। हम तो खामखा की राड़ में फंस गए। अरे भाई टिल्लू। हाँ। ओ भाई टिल्लू। हाँ, हाँ। अरे थारी भैंस बीमार हुई थी वा? हाँ, हुई थी। और तमने दवाई दी थी? हाँ। वा दवाई कौन सी थी? म्हारी भैंस हो रही बीमार। अरे हमने तो माटी का तेल दिया था एक शीशी। हट परे को। आइए रे भाई। अरे भाई टल्लू। हाँ। अरे तने कैसी दवा बताई वा? के हुआ? भैंस दवाई के लेती मरगी। फिर म्हारी के बचगी थी? हैं? भाई राम राम। राम राम भाई। अरे बिल्लू, कल तू के कहता कि भाभी का खानदान ठीक नी, इसके बाबू ने दो ब्याह करे थे, तेरी यो बात ठीक नी। के कह्या? मेरे बाबू के दो ब्याह? इसके बाबू के होए होंगे 10 ब्याह। अरे चुपकी धरी रहो। तन्ने मैं बताऊंगी। हाँ, रुक जा। ले, हाँ, ले, और ले, ले, ले। ठहर जा, रुक, ठहर जा। ले, और ले, रुक तू। अरे ठहर, सुन तो सही। हाँ। यू पकड़ तू। भाई एक बात सुनिए रे, तू मर्द हो के बीरबानी के जूते खाण लग रहा, ये गांव वाले के कहेंगे तुझे? यो अच्छी बात ना। तू एक काम कर, यो जूती पकड़ और इसते पीट और लाल कर दे पीट पीट के। हाँ। भाभी ले तू मार। जल्दी दे। ले, ले, ले। अरे भाई, तू एक बात बता, तू मर्द होके बीरबानी की जुत्ती खाण लग रहा है? ये गांव वाले के कहेंगे तुझे, के नानती देंगे ये? तू एक काम कर, इसे छोड़ दे। अरे छोड़ तो दूं, पर छोड़नी तो नहीं आती। अरे छुड़ानी मेरे को आवे, तू मेरी बात सुन, इसे छोड़ दे तू, एक भैंस ल्याके दे दूंगा तुझे बढ़िया सी। छोड़ेगा? तू एक काम कर, इसे तीन बेर न्यू कह दे, छोड़ दी, छोड़ दी, छोड़ दी। छोड़ दी, छोड़ दी, छोड़ दी। अर मन्ने ले ली, ले ली, ले ली। हैं? हैं? ले, तू भी ले, ये ले। पिछाण कौन है? पिछाण लिया, तू लड़का है। धत तेरे की, यू कैसी पिछाण करी तन्ने? नाम तो बताया भी ना। पता है, पता है, मदन है। पर तन्ने इतनी देर क्यों कर दी आण में? पता है मैं कितने घंटे से यहाँ तेरा इंतजार कर रही? ओ my dear कमला, जहाज तो मेरे पास है नहीं जो मैं उड़ के चला आता। परदेसी आदमी हूँ, पैदल आणे में टाइम तो लगे। तू रोज रोज नए नए बहाने बनावे। जा, मैं तेरे ते बात ना करती। दिखे, खामखा बात का बतंगड़ ना बनावे। आज ते पीछे लेट ना आणे का मैं। पहले कान पकड़ के सॉरी बोल। सॉरी। अच्छा, गलती करे आप्पो, कान पकड़े मेरे। चल परे हट, मैं तेरे ते बात ना करती। दिखे, छो में तो तू और भी सुंदर लगे, कमला my dear. सुंदर तो मैं हूँ ही, इसमें कहने वाली कौन सी बात है? अरे भाई साहब, राम राम। राम राम जी, राम राम। अरे इब तो भाभी ठीक ठाक काम कर रही होगी। अरे भैया, हम तो रल मिल के काम कर रहे सारे आजकल, चोखी जिंदगी कट रही म्हारी तो। अच्छा। अब बताऊं तुझे? बता। भाई, खेत में मैं जाऊं तो दराती यू दे दे। ठीक। अर भाई, गठियाऊ बंधवा दे तो ठा मैं ल्याऊं। हाँ। अर भाई, गैरेऊ दे दे तो गंडासा मैं चलाऊं। अर भैंस का दूध मैं काढूं तो पी यू ले। अर भाई, जुत्ती मेरी मार भी यू ए ले। तो भाई, इसका मतलब भाई साहब यू है कि थारे घर में लड़ाई होती ही नहीं। ना भाई, म्हारे नहीं होती। एक बात तो बता। बूझ। अरे, तेरा ब्याह हुआ था अर तन्ने ब्याह की पार्टी दी के खलेऊ? अच्छा, पार्टी लेगा? और? अच्छा बता, के खाओगा? रसगुल्ले खाओगा? खाऊंगा। बर्फी खाओगा? बिल्कुल खाऊंगा। जलेबी खाओगा? खाऊंगा। मटर पनीर खाओगा? खाऊंगा। जुत्ती खाओगा? खाऊंगा। ओ भाई, ऐसा नहीं हो सकता, जुत्ती खाओगा तू। यू तो टाइम बताओगा लाला, कौन खाओगा। अरे चंपा, ओ चंपा। हाँ। इसकी भैया की खातर करिए और इसे आलू के परांठे खवा दिए गर्मा गर्म। ठीक है भाई। परांठे तो इन्हें मैं इब खुआऊंगी। गरम खाओगा कि ठंडे? गरम गरम खवाइए। और इतने मैं ईंक कू देख आऊं जाके। अच्छा, इब बनेगी बात। भाभी राम राम। राम राम। भाभी सुन। सुना। पत्ता हूँ ताश का, जोखर ना समझना, और भाभी आशिक तेरे प्यार का, नौकर ना समझना। अरे भाई को परांठे खुआवे रोज, आज हम भी खुआ दे। पर लाला भी बिल्कुल गोल गोल हो रही, पर परांठे भी गोल गोल बनाती होगी। गरम खाओगा कि ठंडे? भाभी ठंडे? अरे गरम गरम खामां, गरम गरम। गरम खाओगा? अरे तावली सी दे दे बना। भाई जा रहा खेत में। हाँ। फिर कुछ प्यार की बात बतलावेंगे। अच्छा, प्यार की बात बतलाओगा? अरे और? आजा पराठे खा ले। और खाओगा? आ, मैं खुआऊंगी तेरे पराठे। ले, खा पराठे। और खा, खा, और खा। पराठे खावेगा यो। और खा, और खा। ना, और खा, और खा, खा, और खा। और खाओगा? मैं खुआऊंगी तेरे पराठे। ले, खा पराठे। अबे मर गया। और खा, खा, और खा, ना, खा, और खा, खा, और खा, खा, और खा, ना, और खा, और खा, खा, और खा। अबे मर गया। और खा, गरम पराठे खावेगा यो। तुझे मैं खुआऊंगी पराठे, पराठे खावेगा, प्यार की बात करेगा, मैं करवाऊंगी प्यार की बात। खा लिए परांठे। खा लिए के परामठे? भाई खा लिए, गर्मा गर्म खाए। गरम खाए? खूब। मटर पनीर की सब्जी कैसी लगी? बहुत बढ़िया लगी। रसगुल्ले कैसे लगे? वे भी ठीक थे। जलेबी भी खाई एक आधी नहीं? खाई थी, वो चोट मार दी। पार्टी अभी तेरी पूरी ना हुई, बहुत सामान बच रहा, चल मैं खवाऊंगा तुझे। ना भाई, ओ ना भाई। अरे चल अभी, अरे पार्टी ले ले और एक। ना भाई, पूरी होगी, ना भाई। ब्याह करवावेगा? हर खुशियाँ तेरी तरफ मोड़ दूँ, तू कहे तो चांद तारे तोड़ दूँ, खुशियों के दरवाजे आपके लिए खोल दूँ, इतना ही काफी है, दो चार झूठ और बोल दूँ। भाई बिल्लू, इस सेठ ने तो यार म्हारा जीणा हराम कर दिया। ना तो यू किसी आए गए की शर्म मानता, ना यू किसी आदमी की शर्म मानता, ना गांव गवांड की शर्म मानता यू। गली में, गलियारे में, चौक में कहियों ही पकड़ के खड़ा हो जा, मेरे पीसे दे दे, मेरे पीसे दे दे। कल तो इसने बहुत तकड़ा जुल्म कर दिया। के? अरे उस बहू के आगे भी बता दी यार, जूत खाणे का ढंग हो गया तो। अब मन्ने एक बात सोची, तू एक काम कर, तू तो ल्या इसे सेठ को बुला के, अर भाई मैं ल्याऊं इसे ढोल वाले को बुला के, इसका आज हम कर्जा ही देंगे। चल आज इसका कर्जा ही तारेंगे। चल भाई। चल। सेठ जी राम राम। राम राम भाई, राम राम। अरे राम राम तो ठीक सै भाई, पर म्हारे कर्जे का के होया भाई? भाई साहब ने इसीलिए तो बुलाया आपको। अच्छा। बही खाता ले लियो, आज सारा हिसाब कर देंगे। चोखा चोखा, चल भाई। आओ। चल। ओ भाई, एक काम करिए। हाँ। यहीं खड़ा रहिए। ठीक सै। मेरा भाई बिल्लू है ना, वो सेठ को बुलाण जा रहा और उसे लेके भीतर जागा। अच्छा। इतने सेठ बाहर ना आ जा। समझ गया। इतने ढोल बंद ना कर दिए, बजाए होए जाइए। ठीक सै। समझ गया? समझ गया। हाँ भाई, हो जा शुरू। लाला जी, आ जाओ ना। हाँ जी, आऊँ सूं। भाई, लाला आ गया। आ लिया लाला तू। आओ जी, विराजो। अरे मेरे टिल्लू बिल्लू, अरे बहुत अच्छे रे। बैठो। आ जाओ लाला जी, बैठो, बैठो। बैठो जी। सेठ जी, हिसाब देखो। अरे हिसाब देखूं? हाँ। अरे भाई, थारा हिसाब सै 13,018 रुपये 6 चवन्नी। 6 चवन्नी? भाई, हाँ। पहले 6 चवन्नी जमा करवा। पहले चवन्नी जमा कर, कर चवन्नी जमा। ले। अरे कर चवन्नी जमा कर, कर चवन्नी जमा, कर चवन्नी जमा। होगी चवन्नी पूरी। अरे और मत मारो। 18 रुपए जमा कर। ये 1000 रुपए जमा कर। ये पकड़ तू 1000 रुपए। अरे मारे भी क्यों है? ले कर्जा, फिर मारेगा। ले कर्जा, ले। अरे मार दिया। कर जमा। अरे क्यों मार कर जमा। अरे, अरे मत, अरे मार ले, ले कर्जा। अरे ले। ले, कर जमा, कर जमा, कर जमा, कर जमा। अरे मार दिया रे। अरे और मत मार। अरे देख लाला जी, ब्याज भी ले ले। अरे मार दिया रे। अरे क्यों, क्यों मारे रे? अरे, अरे, ये ले 2000 रुपए। अरे, ये ले 5000 रुपए। हो गए पूरे 13,000 रुपए। कर रहे इसके पूरे 18,000 रुपए। और चाहिए? और दे बिल्लू इसे 18,000 रुपए। और दे इसे 18,000 रुपए। हो गए पूरे 18,000 रुपए। न्यू बता, फिर तो नहीं कर्जा मांगे? अरे मर गया रे। फिर लेगा? मैं देंगे। मेरे बाप दादा भी कर्जा ना मांगे। हो गए सारे जमा? लिख इसमें सारा हिसाब लिख, एक एक हिसाब लिख दे। चवन्नी भी नहीं रहनी चवन्नी भी रहनी नहीं चाहिए आज की डेट में हमारे पे। सुन के मुंह तड़ गया। अरे, और मत मारो रे। जमा कर ले सारा। आए, आए। कर जमा। अरे, मर गया। अरे, मारो मत ना। आए, अरे, मारो मत ना। अरे, कर दिया जमा। अरे भाई। आए, भाग। आए, अरे। बांध अपना बोरिया बिस्तर, भाग। चल काख में दबा जैसे दबा के आया था जब। अगर किसी को कुछ कह दी ना, तो जान तै मार देंगे। ना, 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 मैं नहीं कहने का किसी ते। ये आंसू पूंछ, हंसता हुआ जाना चाहिए, कदे किसी को दिख जा, रोता हुआ जा। अरे ये किसे आदमी, अरे ठाडा माड़ा रोवण दे ना। मत। अरे हंस लूंगा। चल। अरे सेठ जी। अरे हाँ। अब तो कर्जा भी उतर गया। सारा उतर गया भाई, सारा उतर गया। इस ढोल वाले को भी कुछ देता जा। ले भाई, मेरा पीछा छोड़ो भाई। अच्छा भाई, राम राम। राम राम। राम राम भाई, राम राम। अरे मका लाला जी, राम राम। राम राम। सेठ जी, सेठ जी, राम राम। राम राम। फिर मिलेंगे। फेर ना आवां भाई।